तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आशा उम्मीद करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो स्वागत है मोर मिनी ब्लॉग में। संगवारी हो, मैं अभी पानी गरम करत हूँ, हल्का कुनकुना करत हूँ अभी बाबू बर सेरेलेक्स बनाए बर। तो बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, पानी गरम होगे, बंद कर देवत हूँ एला। तो संगवारी हो, मैं अभी बाबू बर सेरेलेक्स बनावत हूँ। तो एकर ना जो डिब्बा रहिस ओला निकाल दे हूँ, पन्नी में भरे हूँ। तो मैं लगभग लगभग 1 चम्मच ना एमा, 1 चम्मच सेरेलेक्स पाउडर ला निकालत हूँ, फिर एमा डाल देवत हूँ। फिर हल्का कुनकुना जो गरम पानी है ना संगवारी हो, ओमा मिक्स करहूँ। आ बेटा, बाबू, आजा, राजा बेटा, एती आजा। आ तो तेरे संगवारी हो, हल्का कुनकुना पानी ला मिक्स कर लेवत हूँ, फिर घोल बना लेवत हूँ। फिर अभी बाबू हा खाही। आ ना बेटा, आजा राजा बेटा मोर, आजा हीरा बाबू। संगवारी हो, लइका है ना, खाए पिए बर अति चो करथे, मतलब कुछ खाए पिए कस नहीं करे, ओकरे वजह से फल फूल ला भी खिलाथन, अउ एदे साथ में सेरेलेक्स ला भी खाथन, जौन भी खावा ऐसे कहिके। थोरे थोरे मतलब बनाथव, काबर कि खाए कस नहीं करे ना, तेकर वजह से। तो मिक्स होगे एदे, देख सकत हो। अब जावत हूँ बाबू ला खवाहूँ। तो संगवारी हो, बने रहो हमन के ब्लॉग में। तो संगवारी हो, देख सकत हो मोर बेटा है ना, अपन हाथ से ही खावत हवे। ले खा के बता दे बेटा, गिरा मत ना जी। अच्छा से अच्छा बच्चा मन ना अपन हाथ में पकड़ के खाथे बेटा। ओ नहीं, चम्मच में ही खाना, हाथ गंदा हो जाही। ऐसे करके खा ले ना बेटा। अम अम करत हवय। अब मंकी कस मुंह ल मत बनावा भैया। ते खा ले जी, ले चम्मच में खा ले बेटा। अम कर ले, अम। दाई खा ली बेटा, ले जल्दी जल्दी खा ली, जल्दी जल्दी खावा जी। दाइयो मांगत हे ना बेटा। संगवारी हो, ये दे अभी बाबू के ना सेरेलेक्स ला दाइयो खाए बर मांगत हवय ना दाई। हाँ, अभी बाबू नहीं खाही ना दाई, तो तू मन खा ली है ना। हाँ। हाँ। ले बेटा, जल्दी जल्दी खावा रे, खावा रे, खावा रे। कैसा दिखथे जी मुँह? हाँ, खात हो गई, खात हो दाई, मैं खात हूँ। मोर खाए के ऐसे कर देना जी, बता दे दाई ला। हाँ, खावत हे दाई अभी बाबू का ना बेटा। ले जी, लेवा जी, लेवा जी, या।